क्या बता दिया, सुनेंगे भला। हीरे बिना बाप का बेटा सूना। हेलो। हो, हो। हीरे बिना बाप का बेटा सूना, बिन माता की छोरी। कैसे? बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम की गोरी, बिन बालम की गोरी। बिना बाप का बेटा सूना, बिन माता की छोरी, बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम की गोरी, बिन बालम की गोरी। 50 रुपए से मान सम्मान किया, अंकल जी ने नाम नहीं बताया। बहुत बहुत बबलू, पप्पू मेंबर, पप्पू मेंबर जी, 50 रुपए से मान सम्मान किया जी, बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। बताया सज्जनों कि बिना बाप का बेटा सूना और बिन माता की छोरी और बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम की गोरी। सज्जनों, कवि महोदय ने चार चीजें बताई कि इंसान इनके बिना बिल्कुल अधूरा है। पहली बात में सज्जनों, एक बाप और बेटे के रिश्ते के बारे में बताया। बताया सज्जनों कि इस दुनिया में जिस बेटे के सर से बाप का साया चला जाता है, सज्जनों, उस बेटे की इस दुनिया में कद्र नहीं होया करती। परंतु ये भी सच्ची बात है सज्जनों कि एक बाप 10 बेटों को पाल देता है, परंतु 10 बेटों से एक बाप नहीं पलता। किस प्रकार सज्जनों, पहली बात के माध्यम से क्या लिख दिया और क्या बता दिया, सुनिए। बिना बाप के, बिना बाप के बेटे ने कोई, बिना बाप के बेटे ने कोई अच्छी भुंडी कह जा, थप्पड़ घूंसे, थप्पड़ घूंसे लात मार दे वा, बैठा बैठा सह जा, बैठा बैठा सह जा। फिर जिसका मर जा बाप वो बेटा चंदा की ज्यूं कह जा, मन में उठे छाल समंदर, आँख्यां के मां बह जा, आँख्यां के मां बह जा। फिर करके याद पिता ने रोवे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। करके याद पिता ने रोवे, काया काची कोरी, बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम की गोरी, बिन बालम की गोरी। और पता नहीं कितने रुपए हैं भाई, 50-50 रुपए से हमारे अंकल जी और छोटे बच्चे ने मान सम्मान किया। और 50 रुपए में पता नहीं 50 है, 60। आज 26 जनवरी का उपलक्ष्य है। झंडा बना के दिया है। ये तिरंगा झंडा तेरे लिए। जिन्होंने भी दिया, सभी का मैं बार बार धन्यवाद करूंगा। और एक रागनी की फरमाइश भी कर रहे हैं, वो रागनी भी जरूर कहलवाएंगे आरसी उपाध्याय से। आइए, इस रागनी के बाद, और जिन्होंने भी ये 10, 20, 50, 100 रुपए से मान सम्मान किया, सभी श्रोताओं का बार बार धन्यवाद। आइए। हेलो सज्जनों, दूसरी बात में कवि महोदय ने क्या बताया? बताया कि एक बेटी भी माँ के बिना अधूरी होती है सज्जनों। जब बेटी किसी के घर में जन्म लेती है सज्जनों, बड़ी होती है, जवान होती है, शादी होती है, अगर ससुराल में चली जाए, अगर उसकी माँ ना हो तो सज्जनों, ये दुनिया वाले क्या अपने ही बात बना देते हैं कि के तेरी माँ ने तन्ने के सिखाया। सज्जनों, दूसरी बात में बताया कि माँ का भी होना बहुत जरूरी होता है सज्जनों। अरे क्या बता दिया, हाँ? बिन माता की छोरी की कती रह जा मन की मन में, रात ने नींद आवे कोन्या, सपने आवे दिन में। तेरे सपने आवे दिन में। तेरे याणी उम्र में दुख हो जा जिसकी माँ मर जा बचपन में। ओढ़ण पहरण, ओढ़ण पहरण खाण पीण की रह जा मन में, रह जा मन में। मेरे बिन माता हो इसी लाडली, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। बिन माता हो इसी लाडली, चंदा बिना चकोरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी, बिन बालम के गोरी। हो, बिन भूमि के, बिन भूमि के जमींदार की चाले किते मरोड़ नहीं। इंदर बरसे, इंदर बरसे घूर घूर के, जल ओटण की ठोड़ नहीं, जल ओटण की ठोड़ नहीं। दिखे महफिल बैठी से भाइयां की, कुआं सांझे छोड़ नहीं। उठा बिस्तरा, उठा बिस्तरा, चाला जाइए, हमने तेरी लोड़ नहीं, हमने तेरी लोड़ नहीं। फिर धरती उगले हीरे पन्ने, धरती उगले हीरे पन्ने, आदम आला होरी। बिन भूमि जमींदारा सूना, बिन बालम के गोरी, बिन बालम के गोरी। सज्जनों, आखिरी अंतिम कली में जाट मेहर सिंह जी ने क्या बता दिया? सज्जनों, बताया कि एक औरत का श्रृंगार करना भी जब ही अच्छा लगता है जब उसके साथ उसका पति हो। यदि उसके साथ उसका पति ना हो तो ये दुनिया वाले बात बना देते हैं। अगर कोई जनानी किसी से दो बात भी कर रही होगी ना, तो नू कहेंगे, "नू फलाना की बहू तो फलाना से बात कर रही थी, जरूर कोई बात होगी।" तो सज्जनों, बताया, जिस औरत का सुहाग इस दुनिया में नहीं रहता, उसको भी ना जाने ये दुनिया किस नजर से देखती है और क्या-क्या कहने लग जाती है। आखिरी अंतिम कली में क्या लिख दिया और क्या बता दिया?